निर्मलम शास्तावे शबरी कृष्णे ज्योति स्वरूपने ज्योति स्वरूपने कर्मल वासने करप स्वामी सदानदे पिंगानयवे अचिंगोलरिषे कर्मल वासने करप स्वामी सदानदे पिंगानयवे अचिंगोलरिषे कर्मल वासने करप स्वामी सदानदे पिंगानयवे अचिंगोलरिषे उत्पले बालकने निर्मलम शास्तावे शबरी कृष्णे ज्योति स्वरूपने कर्मल वासने करप स्वामी फलदानदे अयंगानेप स्वामी अन्नदान प्रभुवे अज्ञान कोटि ब्रह्मांड नायकने शबरी कृष्णे ज्योति स्वरूपने कर्मल वासने करप स्वामी फलदानदे अयंगानयवे अचिंकोलरिषे उत्पले तत्वनादने वीरणे तिरुमणि कंठने पंबा वासने अलदा वासने शबरी गिरीशने ज्योति स्वरूपने रमण वासने आदने हरिहर सुतने अय्यप्प स्वामी आनंद प्रभुवे अज्ञान कोटि ब्रह्मांड नायकने शबरी गिरीश स्वामी अन्नदानदे अय्यानयवे अचिंगोलरिषे उत्पले बालकने निर्मलम शास्तावे शबरी गिरीशने ज्योति स्वरूपने निर्मल वासने अयंगानयवे अचिंगोलरिषे सब प्यांट వేసుకోకుండా ఉంటే పోయిచ్చురా సంతోషం స్వామి సద్గురునాథనే హరిహరసుతనే అయ్యప్ప స్వామి ఆనంద ప్రభువే అజ్ఞాన కోటి బ్రహ్మాండ నాయకునే శబరి గిరీశునే జ్యోతి స్వరూపనే కర్మల వాసనే సర్ప స్వామి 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 विशेषण पद्म वासुदेव सर्वतों नरसिंह विष्णु పైన చిన్నడు అవుతుంది రావడం బొట్టు పెట్టు పెట్టు కుట్ట పెట్టు తక్కువ పెట్టుకో స్వామి శరణం కన్యాస్వామి అంతా దీపాలను తీసుకోండి స్వామి కన్యాస్వామి అంతా దీపాలను తీసుకోండి స్వామి శరణం దీపాలను చేసుకోండి స్వామి ఊదకట్ట అంటించుకోండి స్వామి స్వామి శరణం స్వాములు భక్తి శ్రద్ధలతో పూజ చేయండి స్వామి స్వామి శరణం మన చూపంతా స్వామి మీద ఉండాల మన ధ్యాసంతా స్వామి మీద ఉండాల మన ధ్యాసంతా స్వామి మీద ఉండాలి స్వామి స్వామి ఏసడాయప్ప పక్క చూపులు ఉండకూడదు పక్క తోలు మాట్లాడకూడదు స్వామి శరణం స్వామి ఏసడాయప్ప మన చూపు మన ధ్యానం అంతా స్వామి మీద ఉండాలంటే స్వామి శరణం అయిందా స్వామి స్వామి
స్వామి శుక్లాంబరధరం విష్ణుం శశివర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయే సర్వవిఘ్నో ప్రశాంతయే అగజానన పద్మాస్తం గజాననమగన్నిశో అనేకదంతో భక్తానాం ఏకదంతముపాస్మహే ఏకదంతముపాస్మహే స్వామి శరణమయ్యప్ప గురు బ్రహ్మ గురు విష్ణు గురుదేవో మహేశ్వర గురు సాక్షాత్ పరబ్రహ్మ తస్మై శ్రీ గురవే నమః తస్మై శ్రీ గురవే నమః స్వామి శరణమయ్యప్ప గాంగేయం అగ్నిగర్భం సర్వనగతం గణజతి కుమారం బ్రహ్మణ్యం స్కందదైవం గుహగోముకులం రుద్రదేజస్వరూపం సైనానం తారకమతులం కార్తీకచూర్ణం సుబ్రహ్మణ్యం మహాదూతం దైవం దైవం నమస్తే స్వామి శరణమయ్యప్ప కన్యమూల మహాగణపతి భగవానే శరణమయ్యప్ప స్వామి శరణమయ్యప్ప ఓం अपवित्र ओम अपवित्र पवित्रो सर्वोचिता तुझे ओम जय स्वाहा ओम नारायण स्वाहा ओम माधव स्वाहा ओम गोविंदाय नमः ओम गोविंदाय नमः विष्णुवे नमः मधुसूदनाय नमः चक्रवाय नमः वामनाय नमः शेषाय नमः कृष्णाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः शंकराय नमः वासुदेवाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः ओमरे नमः श्री कृष्ण परब्रह्मणे स्वामी शरणम ओम तिष्ठा भूता विचाचा हिते भूमे भरकाय दोषा मरिवेद प्रभुः ओम भूम दत्तावितोन्न भागवते सदेव प्रचोदय ओम मम भातार दुतश्रवण मचरे मार्ग विश्वनाथ मचरे मार्गधर्म आजय हेमंत दो दक्षिण शुक्रवाक्य आदिवार उदय सोमवार उदय यश सोम नक्षत्र पौर्णिमा को नाम श्रवणराम दस धर्म पदम चैमा शैर्य विजय भुवा आरोग्य मंत्रवास न चंद्रवास वर्ष वर्ष तारक उपधर्म चा सर्वदैव स्वामी नमः ओम कलशमुखे ओम कलशमुखे विष्णुखंडे सप्ताद्वीप सुंदरा बुक वेदा वेदा सामे वेदा कलशामृता हे पासो अमृता छाया कारिका गांगे च यमुने च गोदे धर्मदास्ता पाहिमा शबे ग्रेशा पाहिमा मय स्वामी पाहिमा मणिकंठ देवा पाहिमा स्वामी शरणमయ్యప్ప नमः कलशमुखे विष्णुखंडे सप्ताद्वीप सुंदरा बुक वेदा चतुर्वेदा सामे वेदा कलशामृता हे पासो अमृता छाया कारिका गांगे च यमुने च गोदे धर्मदास्ता पाहिमा शबे ग्रेशा पाहिमा स्वामी पाहिमा मणिकंठ देवा पाहिमा स्वामी शरणमయ్యప్ప స్వామి శరణం సహస్రనామాలు అంటే మన సాహసం ఎంత ఉండవో అంతా చెప్పచ్చు స్వామి ఇన్ని నామాలు ఉండవు స్వామి శరణం సహస్రనామాలు అంటే అయ్యప్ప సహస్రనామాలు అంటే మన ఊపిరి ఉన్నంత వరకు సహస్రనామాలు అంటామండి ఇన్నే దానికి లెక్కింపు ఉండదు లక్షార్థ పూజ లక్ష వరకు చెప్పొచ్చు స్వామి శరణం స్వామి శరణయ్యప్ప మన సహస్ర మన ఊపిరినంత వరకు అంతవరకు చెప్పచ్చు స్వామి శరణం అండి కానీ ఒక 1250 శరణాలు ఉంటాయి దానికి ఒక్కొక్క శరణంకి స్వామి శరణయ్యప్ప అని రెండు ఇట్లా పూలు పెట్టుకొని పూలు పెట్టుకొని రుద్ర చేతితో పట్టుకొని స్వామి పూలు స్వామి స్వామి శరణం రెండు జమ్మకులు స్వామి స్వామి శరణం స్వామి శరణయ్యప్ప 1250 చెట్లు ఉంటాయి స్వామి स्वामी स्वामी शरणमయ్యప్ప ओम आस्वत पद्मादेहि भोगं चोरे मनाना तो अमृतो पांच आई स्वामी नमः पादपयामि ओम आस्वत पद्मादेहि भोगं चोरे मनाना तो अमृतो पांच विघ्ने स्वामपयामि
ओम अश्वत्थ पद्मादेहि भोगम चोरे मणयाना तो अतमो पांच सुब्रह्मण्य स्वार्पयामि ओम अश्वत्थ पद्मादेहि भोगम चोरे मणयाना तो अतमो पानश्मे माता नो प्रार्पयामि ओम अश्वत्थ पद्मादेहि भोगम चोरे मणयाना तो अतमो पानसे मन्नारायण समर्पयामि ओम अश्वत्थ पद्मादेहि भोगम चोरे मणयाना तो अतमो पांच तारक ब्रह्म स्वरूप धर्मचा सायम समर्पयामि ओम अश्वत्थ पद्मादेहि भोगम चोरे मणयाना तो अतमो पानसे मन्नारायण लक्ष्मी समर्पयामि ओम ये प्लेनोरा ओम ये प्लेनोरा अपना पुष्पाया आने पुष्पाने बृहस्पति प्रसुपयामि ओम अतदान दौला दिव्या समर्पयामि ओम अगोर लक्ष्मी समर्पयामि ओम गणेशार्मः ओम गणेशारो पादपूजा पूजा मकर पूजा मेलपुत्र पूजा मेलनामी पूजा कनकनी पूजा सर्वदेव देव समर्पयामि ओम गजाननभय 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 विनायकनभय देवीदेवनभय दुर्गानभय ब्रह्मकानभय दुर्गानभय दुर्गानभय महागणपति मय मन्यानभय महागणपति महाप्रभय महालंबोदर शिवानभय ब्रह्मानभय प्रज्ञानभय व्यक्तिभय सुग्राय वसुजानभय शिवप्रयासिकात्मक तत्त्वधर्मय ब्रह्मभय ब्रह्मानभय बागाज्ञानभय पुरामुषे कुचेनभय अग्रज्ञानभय प्रभुज्ञानभय ब्रह्मानुसोत्तर पश्चान्भय सर्वकर्तव्य सर्वज्ञानभय पंचाशतमभय पार्वती प्रियंदनमय गंगाधरत्वतन्मय हावदानमय वक्रतुंडाय गंधर्वमय चित्रवेणमय चित्रानमय लंबोदरमय हरिणमय कालज्ञानमय महाज्ञानमय ब्रह्मज्ञानमय श्रीविघ्नेश्वर स्वामी अष्टोत्तर स्वामी जनोयप्पा ओम अमृतमसो पाद भोजन मुख भोजन दय भोजन भुवन मुख भोजन नाथ नाथ भोजन फल भोजामि सर्वसेनपते नमः समर्पयामि ओम संदानमा गुहानमा समुद्रानमा पर्वतानमा प्रवेनमा विज्ञानमा मत्तानमा ब्रह्मतानमा उन्मत्तानमा सेनमा देवतानमा प्रज्ञानमा कुमारानमा भक्तोत्सरमा उमासर्म विकारानमा कुमारानमा गंधारमा सैन्यानमा कृषाकारमा जगराजनमा सुसोमनेरमा कलसोमनेरमा सर्वसोमनेरमा संतानमा विद्यानमा क्षोभ्यानमा वर्तप्रेमनामा काउदरजगतानमा हकारमा पावगाजर विजृंभानमा ब्रह्मज्ञानमा विजृंभानमा कमाचारमा एकवन्नानमा त्रिवन्नानमा चितवन्नानमा पंचवन्नानमा प्रजापतिर्मा पद्मेर्मा ज्ञानवायमा शिवगर्भान सुज्ञामा द्वारान्मा सुकरान्मा वटवेर्मा वटवशेर्मा पुष्येर्मा गवस्येर्मा गहायमा धर्मयमा हृदयमा महाधरन्मा महामन्यमा कुल्यान्मा जगदान्मा ईश्वरमा योद्धेजनान्मा नम्मान्मा ब्रह्मान्मा महानमस्कवेर्मा कामदेवान्मा कर्मस्वान्मा अपतान्मा प्राणान्मा परान्मा शिवज्ञानमा शिवल्ले देवसेना सुब्रह्मण्य स्वामी अष्टो सर्पजे स्वामी शरणायप्पा ओम लक्ष्मी मां संपूर्ण ओम प्रकृते नमः विद्यानमा सुभदानमा सत्यनमा विभूतेनमा सुरभेरमा सुदेरमा धन्यनमा हिरण्यनमा लक्ष्मीमा त्रिपुरानमा विभरानमा आदित्यनमा दीप्तानमा दिवानमा धन्मानमा करुणानमा लोकमात्रमा पद्मप्रेमा पद्मसेनमा पद्मकेरमा पद्मसुंदरेनमा पद्ममुखेरमा पद्माप्रेमा चंद्रसोदरेनमा चित्रभुजानमा चंद्रजन्यरमा पुष्येरमा शिवानमा शिवकर्तेरमा सत्येनमा इब्राहिमा रमायनमा पुण्यगणेरमा सुभजनानमा प्रसन्नकेरमा ब्रह्मानमा सर्वदानमा चंद्रानमा शांतानमा सुब्रह्मण्यनमा श्रेयानमा भास्करमा मिलवनानमा अरोरानमा शशिनारमा सुंदरानमा उद्रंगमार्गनमा पद्ममालानमा नुकारमा सुपदानमा पद्मकर्मा ओम लक्ष्मी माता अष्टोत्तर स्वामी शरणायप्पा नमः ओम श्रीमन्नारायण संपूर्ण ओम गोविंदाय नमः विष्णुवे नमः मधुसूदनाय नमः त्रिपुराय नमः वामनाय नमः चित्राय नमः कृष्णाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः शंकराय नमः वासुदेवाय नमः अच्युताय नमः धीराजाय नमः उपेयाय नमः ओम हरे नमः सुखदा परब्रह्मणे नमः श्री स्वामी शरणायप्पा नमः ओम उत्तिष्ठा भूता पिताचा येते भूमन् ओम ओम भूसत्ता विकर्णा भागवतेश धियर प्रचोदयात् ओम लक्ष्मी संपूर्णम ओम प्रकृते नमः मुक्ते नमः विद्यानमा सर्वदानमा सत्यनमा युवतेनमा सुरभेर्मा सुदेर्मा धन्येर्मा हिरण्येर्मा लक्ष्मीर्मा त्रिपुरानमा भर्यानमा आदित्येर्मा दीप्तानमा दिव्यान्तर्मा करुणार्मा लोकमात्रेर्मा पद्मप्रेमा पद्मसेनमा पद्मकेर्मा पद्मसुंदरेर्मा पद्ममुखेर्मा पद्माप्रेमा चंद्रसोदरेर्मा चंद्रभुजार्मा चंद्रजन्येर्मा पुष्येर्मा शिवार्मा सत्येर्मा सत्येर्मा यमलार्मा रामायणमा पुण्यदेवसुभजन्यार्मा प्रसादमुखेर्मा प्रभार्मा चंद्रवदार्मा चंद्रार्मा शांतार्मा शुक्लम्रार्मा श्रेयार्मा भास्करेर्मा पिलोलार्मा मनोहरार्मा यशस्विनेर्मा सुंदरार्मा नारायणेर्मा सुपदार्मा पद्ममुख्या लक्ष्मी माता श्री स्वामी स्वामी हरे रसुतरे अय्यप्पा स्वामी आनंद प्रभुवे अजान को भगवान नायकुने सबरे ग्रेशुने गुरु स्वरूपने स्वामी सद्गुरुनाथने हरे रसुतरे अय्यप्पा स्वामी आनंद प्रभुवे
अजान कोट ब्रह्मांड नायकुने शबरी गिरीशुने ज्योति स्वरूपने हरमलवासने हरप स्वामी अलदानदी अयंगानयवे अचुंकुलरिशे त्वत्पलय बालकने निर्मदम चास्तावे शबरी गिरीशुने ज्योति स्वरूपने हरमलवासने हरप स्वामी श्री स्वामी श्री स्वामी श्री स्वामी स्वामी शरणम భక్తానంద స్వామి మనస్ఫూర్తిగా మంచి మంచి ఉద్దేశంతో మంచి భక్తిగా స్వామి తలుసుకుంటూ స్వామి నాయకుడు తెలుసు అర్థమవుతుంది ఉండే స్వామి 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 ఓం పంబాలయ నమః పాదభోజం జ్ఞానమజాని భోజం భోజాని పదన భోజ కష్టమూర్తినామ భోజామి సర్వతేజ పతేవ సర్వాంగతే స్వామి స్వామి పైన స్వామి పుత్తులు దీపము నూనె లేకపోతే పోస్తాడు స్వామి నిశ్శబ్దంగా వాళ్ళు కూడా భక్తిగా పోయిన స్వామి స్వామి వేసిన స్వామి ఓం ఓం శివపుత్రాయ నమః శరణమయ్యప్ప శివపుత్రాయ నమః మహాదేశ్వే నమః ఓ మహాజ్ఞానే నమః ఓ శివకర్ములాయ నమః శివకులాయ నమః శివజ్ఞానే నమః శైవధర్మస్థాయ నమః శంకరాయ నమః ఉదక్షాయ నమః చంద్రమౌళే నమః సురోత్తమాయ నమః రామేశాయ నమః రామదేశ్వే నమః నమాధిపతాయ నమః కళ్యాణ నమః కోమలింగాయ నమః కళ్యాణ ప్రదకాయ నమః కర్మభ్యే నమః కర్ణక్షాయ నమః కరుణాసాగరాయ నమః జగత్ప్రియాయ నమః జగదశాయ నమః జగదానందదాయకాయ నమః జగదీశాయ నమః గౌడానుగ్రహదాయ నమః జగస్వే నమః జితేంద్రాయ నమః జితకృదాయ నమః జగస్వే నమః జ్యేష్ఠపూజితాయ నమః రామాఖ్యే నమః జితేంద్రాయ నమః జితకృదాయ నమః జితేంద్రాయ నమః జ్ఞానజీతాయ నమః జననామరణశాసకాయ నమః జనార్దనాయ నమః జ్యేష్ఠాయ నమః జ్యేష్ఠాసేతాయ నమః జగన్మానాయ నమః జగదీశ్వరాయ నమః జగదీశ్వరాయ నమః భూదక్షాయ నమః జితమోహినాయ నమః జనదేశపూజితాయ నమః పరమేశ్వరే నమః పశుపతే నమః అంకితభూతాయ నమః పురాహంత్రే నమః ఓ పురదాత్రే నమః ఓ పరమేశ్వరాయ నమః ఓ వరదాసేవితాయ నమః ఓ పార్వతీనాయ నమః ఓ బ్రాహ్మణే నమః ఓ పరంతాయ నమః పరత్వరాయ నమః పుష్టితాయ నమః ఓ జ్ఞానదాయ నమః ఓ గుణనిరూపకాయ నమః ఓ వృక్షాయ నమః ఓ మణిదే నమః ఓ గోపాల్ పూజ్యాయ నమః ఓ గోరక్షకాయ నమః ఓ గోదానాయ నమః ఓ గజరుడాయ నమః ఓ గజప్రియాయ నమః ఓ గజగ్రీవాయ నమః ఓ గజస్కందాయ నమః ఓ గమస్తే నమః ఓ గోపదే నమః ఓ ప్రభువే నమః ఓ బ్రాహ్మణకాయ నమః ఓ గణక్షాయ నమః ఓ దిగ్గజపురుషాయ నమః ఓ గణపతే నమః ఓ గవాంతే నమః ఓ గణక్షాయ నమః ఓ ఆసుతే నమః ఓ జరదారాయ నమః ఓ జనానివాయ నమః ఓ జరాపుషాయ నమః ఓ జరాగ్రస్తే నమః ఓ సమరవిలాసాయ నమః ఓ సనక్షకాయ నమః సురామాయ నమః ఓ శోకాహంత్రే నమః ఓ సుమార్తివే నమః ఓ బ్రందివే నమః ఓ సోనందాయ నమః ఓ శాంతపదే నమః ఓ సత్యజ్యోతివే నమః ఓ సర్వవిద్యాయ వినాయకాయ నమః సర్వవిశ్వాసాయ నమః ఓ సర్వాత్మశుద్ధాయ నమః ఓ సర్వప్రదాయ నమః ఓ యువవే నమః ఓ అనంతాయ నమః ఓ అంశపాయ నమః ఓ అనంతాయ నమః ఓ హరే నమః ఓ రామబాలకాయ నమః ఓ కటక్షాయ నమః ఓ దిగ్గజపూజితాయ నమః ఓ గణపతే నమః ఓ భవాంతే నమః ఓ హరే నమః ఓ హరిప్రియాయ నమః ఓ అంశాయ నమః ఓ అంశదాయకాయ నమః ఓ పావనాయ నమః ఓ పావనివాయ నమః ఓ భక్త పావనాశాయ నమః ఓ భక్తిదాయకాయ నమః ఓ భయదాత్రే నమః ఓ భానుమతే నమః ఓ భావనాశాయ నమః ఓ ధర్మమండసుదాయ నమః
ऋतुज्ञाय नमः देवानुकुलसुताय नमः ओम देवसपते नमः ओम जयश्री नमः ओम दशनाय नमः ओम धारणाय नमः ओम दोहंत्रे नमः ओम दुर्दंडाय नमः ओम दंडनायकाय नमः ओम धनस्पते नमः ओम धनक्षकाय नमः ओम धनिकाय नमः ओम धर्मवत्सलाय नमः ओम धर्मज्ञाय नमः ओम धर्मदाताय नमः। ओम धर्म निरतराय नमः ओम धर्मशास्त्रे नमः ओम स्थूलदंडवे नमः ओम स्थूलकाय नमः ओम स्थूलभयंकराय नमः ओम धर्मकाय नमः ओम तंत्राय नमः ओम तारकाय नमः ओम जगबंधवे नमः ओम योगेश्वराय नमः ओम योगनिधे नमः ओम योगिने नमः ओम योगसुताय नमः ओम मंत्रानाटकाय नमः ओम मंत्राय नमः ओम मलाचलमस्ते प्रभवे नमः ओम मंदास्तु सुखप्रियाय नमः ओम महावृक्षे नमः ओम महावासाय नमः ओम महाहराय नमः ओम महान्नताय नमः ओम महाकाय नमः ओम महानेत्रे नमः ओम महापापणे नमः ओम भरत्वराजाय नमः ओम मोहिनाय नमः ओम मोक्षदायकाय नमः ओम मित्राय नमः ओम वेदावने नमः ओम महादेश्वरे नमः ओम गुणप्रियाय नमः ओम महावृक्षाय नमः ओम भाषमहाय नमः ओम भाषज्ञानाय नमः ओम भारतेश्वरे नमः ओम भवानीपुत्राय नमः ओम विद्वे नमः ओम भारतंकाय नमः ओम नीलंबराय नमः ओम नीलभवाय नमः ओम नीलभद्राय नमः ओम निरंजनाय नमः ओम निरंजनाय नमः ओम नानात्मनिपोषाय नमः ओम रक्तप्रभाय नमः ओम रमापुत्राय नमः ओम रमेशोताय नमः ओम राजस्वे नमः ओम राजधनाय नमः ओम रणकुंडकाय नमः ओम रमणे नमः ओम रमाय नमः ओम रेणुस्ताय नमः ओम रजनीचरणाय नमः ओम हितवाचाय नमः हितवत्वे नमः यशात्वे नमः हितवासाय नमः ओम हेमणिवाय नमः ओम युवतीताय नमः ओम आदिरात्मजाय नमः ओम अक्षाय नमः ओम आयुर्देवाय नमः ओम आयुप्रियाय नमः ओम अभिताय नमः ओम करुणाय नमः ओम हनुमाशाय नमः ओम गणनाथाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम वराय नमः ओम वैकुंठपते नमः ओम विष्णुवे नमः ओम हिरण्यमाय नमः विशालपते नमः ओम वेंकटदाय नमः ओम वरदेवाय नमः ओम वरवृत्ताय नमः ओम कलास्त्वे नमः ओम कुलस्ताय नमः ओम विलोचनपते नमः ओम वैष्णवे नमः ओम वासुदेवाय नमः ओम वेदांतपते नमः ओम वेदनाय नमः ओम सदेवाय नमः ओम वरंगाय नमः ओम इंद्राय नमः ओम इंद्रपते नमः ओम भूर्भवे नमः ओम वृष्टाय नमः ओम पुष्टाय नमः ओम हिरण्याय नमः ओम यमसंभवाय नमः ओम उदेशाय नमः उद्योज्ञाय नमः ओम इंद्रापते नमः प्रभवे नमः ओम अजवते नमः भयंकराय नमः ओम अट्टासाय नमः ओम अट्टासाय नमः ओम अवताराय नमः ओम अवतार पुरुषे नमः ओम अनुरूपाय नमः ओम रूपकाय नमः ओम अजाय नमः ओम अनुरूपकाय नमः ओम अक्षमन्त्राय नमः ओम उदपदे नमः ओम योगम्बराय नमः स्थूलदण्डकाय नमः ओम नीलप्रियाम्बाय नमः ओम नीलवासे नमः ओम नीलबलाय नमः ओम नीलात्माय नमः ओम घोरास्ताय नमः ओम तपस्वे नमः तपोरक्षकाय नमः अमृतवाय नमः ओम बुद्धपिण्डाय नमः ओम मानवचाय नमः ओम मंत्ररूपाय नमः ओम गुणाय नमः ओम हरवे नमः ओम वेदाब्दाय नमः ओम वेदरूपाय नमः ओम मुष्टिवे नमः ओम मकराय नमः ओम मकरणाय नमः ओम मार्ताण्डाय नमः ओम मन्त्रदेशाय
नमः ओ शिजपसाय नमः ओ समासाय नमः ओ सुदत्ताय नमः ओ सोमनाय नमः ओ समरसुताय नमः ओ समज्ञानाय नमः ओ जगदाय नमः ओ धनाय नमः ओ कालकण्ठाय नमः ओ गोपात्रे नमः ओ गोदर्शकाय नमः ओ गोमक्रवे नमः ओ कौशिकाय नमः ओ कालदेवाय नमः ओ कोशकर्षकाय नमः ओ कौशकाय नमः ओ कलात्राय नमः ओ कुमारवे नमः ओ करोमिन्द्रप्रदाय नमः ओ कामतत्वे नमः ओ कामनत्रे नमः ओ कपालाय नमः ओ कैलासवासे नमः ओ वरदाय नमः ओ विरोचकाय नमः ओ विभुवासिने नमः ओ प्रभुवाय नमः ओ कलरक्षकाय नमः ओ मनामणिभूषाय नमः ओ सुन्दराय नमः ओ सुमुखाय नमः ओ स्वच्छाय नमः ओ सभापते नमः ओ समकराय नमः ओ श्रावते नमः सहस्राय नमः सन्नाय बलकाय नमः ओ दत्तकाय नमः दीर्घदण्डाय नमः ओ दुर्गाय नमः ओ विनाशाय नमः ओ बलवाय नमः ओ लोकपते नमः ओ जबलाय नमः ओ भूपते नमः ओ गमनानाथाय नमः ओ विनाशाय नमः दिगम्बराय नमः देवताय नमः पुराविष्टाय नमः ओ राजकाय नमः राजभोजकाय नमः ओ मनोक्ताय नमः ओ समुक्ताय नमः ओ पुण्यनाय नमः ओ भक्तनाशकाय नमः ओ विश्वगुरुवे नमः ओ विश्वकर्ताय नमः ओ निजदत्ताय नमः ओ नागाभरणभूषाय नमः ओ भरताय नमः ओ भरताय नमः ओ भरणाय नमः ओ अमिताय नमः ओ सिंहासनाय नमः ओ सेनापते नमः ओ सकाराय नमः ओम सरताय नमः ओम विष्णुसर्वभयाय नमः ओ गोमाताय नमः ओ गोकप्ताय नमः ओ परमेशाय नमः ओ बलवते नमः ओ प्रेतपते नमः ओ गुरुवसाय नमः ओ गुरुवराय नमः ओ नमस्काराय नमः ओ अव्यकराय नमः ओ विष्णुपार्श्वे नमः ओ विष्णुनगराय नमः ओ वटाय नमः ओ लक्ष्मणाय नमः ओ कृष्णाय नमः ऋतुभ्याय नमः ओ जलभुजाय नमः ओ पापनाशाय नमः ओम दंड विनाशकाय नमः ओम दंडनाशकाय नमः ओम ओम प्रियाय नमः ओम हराय नमः ओ जमलाय नमः पितृपिताय नमः ओ ओम पद्मे नमः ओ भावनाशाय नमः ओ प्रजापते नमः ओ धनाशकाय नमः ओ जरासुते नमः ओ निरतज्ञानाय नमः ओ निशाय नमः ओ निशकरणाय नमः ओ निगुणपराय नमः ओ निडकराय नमः ओ लक्ष्मीनंदाय नमः ओ वरप्रभवे नमः ओ वरप्रभवे नमः सिद्धार्थाय नमः रुद्रकाय नमः ओ ज्ञानाय नमः ओ पिंगलाय नमः शुद्धाय नमः ओ भिक्षाटनाय नमः ओ भीमपत्रे नमः ओ वरकट्टिके नमः ओ नरेश्वराय नमः ओ वासुदेवाय नमः ओ परापदे नमः ओ परमेत्रे नमः ओ प्रमाणकाय नमः ओ अप्रमे नमः ओ मनोजाय नमः ओ अनंतुताय नमः ओ वेशभ्याय नमः ओ वेशाग्राय नमः ओ वरदाय नमः ओ वीरनाशाय नमः ओ वेदपराय नमः ओ वेदांतराय नमः ओ वक्रकमलाय नमः ओ वक्रवंशाय नमः ओ फलतंत्रे नमः विमानपते नमः वज्रकान्ताय नमः वंशाधाराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः पिताग्ने नमः वेदमन्त्रे नमः आदिदेवाय नमः कृष्णगुणाय नमः
ఓ విప్రపూజా నమః ఓ వీరసుతా నమః ఓ ఘోరపశ్యా నమః ఓ ఘోరనేత్రాయ నమః ఓ ఘోరాహలాయ నమః ఓ కపాలపతే నమః ఓ కిరీటాయ నమః మంజువాశ్వే నమః ఓ ప్రియమాంసాయ నమః ఓ ప్రియప్రదాయ నమః ఓ ప్రియనాథాయ నమః ఓ కిలాస్తాయ నమః ఓ ఘోరనాశకాయ నమః ఓ కులకంతాయ నమః ఓ పట్టభద్రాయ నమః ఓం కనకరాయ నమః ఓ ఋతుప్రగాయ నమః ఓ కనవాసాయ నమః ఓ అజరాయ నమః ఓ కాకాయ నమః ఓ కనకాయ నమః ఓ మృగాయ నమః ఓ గురుస్తాయ నమః ఓ కుజపాయ నమః ఓ పడలాయ నమః ఓ చపలాయ నమః ఓ పాత్రే నమః ఓ మాలశాయ నమః ఓ పుత్రవర్ధనాయ నమః ఓ పుత్రోస్తకాయ నమః ఓ శ్రేష్ఠాయ నమః ఓ పాపమస్తకాయ నమః ఓ పురుషే నమః ఓ మాననేత్రాయ నమః ఓ కులకేశాయ నమః ఓ పురుషాయ నమః ఓ పరివేశాయ నమః ఓ పట్టభద్రాయ నమః ఓ వడ్డవే నమః ఓ వాగ్నే నమః ఓ వనకాయ నమః సురజ్ఞాయ నమః సర్వవర్ధాయ నమః సంజజ్ఞానాయ నమః సామిత్రాయ నమః పరిచాయ నమః పంచజ్ఞానే నమః గుణామతే నమః మతలే నమః యోచకాయ నమః మహేశాయ నమః మహరూపాయ నమః యేశవాసాయ నమః మంత్రవేదాయ నమః మంత్రక్షాయ నమః మహారుడాయ నమః ఓ ధనపాత్రే నమః ఓ ధనవత్సాయ నమః ఓ తారకాయ నమః పంచకంఠ సముద్రం ఉండరా పంచకంఠ సాములు ఉండరా కాదు టిఫిన్ మిస్ చేయకుండా స్వామి టిఫిన్ తినమని ఉండకూడదు టిఫిన్ చేయకుండా స్వామి రండి లేదా ఓం యజ్ఞప్రియాయ నమః యమదక్షాయ నమః శిరపతే నమః సత్యప్రియాయ నమః వృందాయ నమః సరళాయ నమః గణగ్రమే నమః దామోదరాయ నమః దక్షమూర్తివే నమః సజపూజ్యాయ నమః శంఖకర్ణాయ నమః చంద్రచూడాయ నమః మనప్రియాయ నమః గూఢరూపాయ నమః గూఢకేశాయ నమః కాళకంఠాయ నమః కులధర్మప్రాణాయ నమః రారుద్రాయ నమః యోగినిద్రాయ నమః గోత్రూపాయ నమః కులేశ్వరాయ నమః ఆనందపరివే నమః ఆయమృదాయ నమః దక్షిణమూర్తివే నమః ఓం ప్రత్యక్షాయ నమః పూర్ణమితమాష్టే నమః భూతపిన్నాయ నమః ఓ గౌరకాయ నమః ఓ గర్వబుద్ధికాయ నమః ఓ గణేశ పూజ్యాయ నమః ఓం గగనాయ నమః ఓ గణాపతే నమః ఓం గర్భితాయ నమః చంద్రనాయ నమః ఓ శిఖరాయ నమః ఓ చిత్తూరూపాయ నమః ఓ అంగీరసాయ నమః జలమామయాయ నమః ఓం శాంతాయ నమః ఓ శరవేశాయ నమః ఓ మనప్రియాయ నమః ఓ సదావాసాయ నమః ఓ వీరధ్యాయ నమః ఓ వక్రగమ్యాయ నమః ఓ వేదంగాయ నమః ఓ వేదసజ్జారాయ నమః ఓ సమదూతాయ నమః ఓ పుష్ణవే నమః ఓ పరమేశాయ నమః ఓ ప్రజాపతివే నమః ఓ వాజ్ఞాయ నమః ఓ భవనోదాయ నమః ఓ బాహుశాంతరాయ నమః ఓ ప్రజాపతివే నమః వీరపతివే నమః శ్రీగణేశాయ నమః చిత్రరూపాయ నమః చిదానందాయ నమః చిదానందవే నమః ఓం నాట్యప్రియాయ నమః ఓ వరాపతివే నమః ఓ నరామస్తాయ నమః మహావీరాయ నమః ఓ మహారాయ నమః ఓ నిలకట్టాయ నమః ఓ నేత్రాయ నమః నిరుత్తమతాయ నమః విద్యప్రియాయ నమః ఓ నీలనేత్రాయ నమః ఓ నీలంగనాయ నమః ఓ నీలకేశాయ నమః ఓ సుమక్షాయ నమః ఓ
सर्वज्ञेशाय नमः ओम सामवेदाय नमः ओम सुखविस्ताय नमः सर्वेशाय नमः समताय नमः स्वरूपाय नमः स्वरूपाय नमः सर्वज्ञाय नमः वीरपूजिताय नमः ओम काकिनाय नमः ओम कामदानाय नमः दग्धपापाय नमः ओम दरिदाय नमः ओम क्रांतिवे नमः ओम सुदिष्टाय नमः ओम सत्रिफलाय नमः ओम सत्रिकाय नमः ओम तारकाय नमः ओम कामाक्षाय नमः ओम निष्कण्ठाय नमः ओम जलपुजिवे नमः ओम दिगंगाय नमः ओम मदकन्नाय नमः ओम वीरवन्नाय नमः ओम मंदन महाधराय नमः ओम मारुषाय नमः ओम मार्तण्डाय नमः ओम मणिरूपाय नमः ओम मानवे नमः ओम माधवप्रियाय नमः ओम माधवाय नमः ओम माधवनमस्ताय नमः ओम माधवनमस्ताय नमः ओम मूलविद्यामते नमः ओम स्वादिष्टामयाय नमः स्वस्थाय नमः स्वस्थवक्काय नमः सुखदानाय नमः मणिपुत्राय नमः महाभैरवपूजिताय नमः वनादेवताय नमः ओम अनन्तकाय नमः ओम धूर्दण्डकाय नमः मध्यपाशाय नमः भूतन्ताय नमः वरदेश्वपूजिताय नमः सहस्राय नमः पवित्राय नमः साम्राज्यकाय नमः मुकुन्दाय नमः गुणनीताय नमः गुणपूजिताय नमः गुणपूज्याय नमः गुणस्राय नमः धन्याय नमः धनपुत्रे नमः दयाय नमः धनपुत्रे नमः महाशाय नमः महादिताय नमः महावीराय नमः अभिष्टाय नमः मदधराय नमः मोक्षप्रदाय नमः मधुषाय नमः पिङ्गलाय नमः हिन्दुसुताय नमः विषापते नमः समज्ञाय नमः ओम सर्वप्रदाय नमः ओम वज्रावळ ओम प्रपञ्चाय नमः वज्रभटाय नमः ओम वज्रकाय नमः ओम वीरञ्जनाय नमः परमेश्वरे नमः विद्यमते नमः विश्वरूप प्रदर्शनाय नमः अम्बाय नमः नमस्ते नमः दानफलाय नमः तपस्साय नमः योगनिष्ठाय नमः योगनाशाय नमः तपदुराय नमः महादिराय नमः वासमनाटे रासकाय नमः लाकनी आकनी बंदाय नमः लवण भोजबंदाय नमः वो काशिकाय नमः कालमाशक्त्याय नमः वो कर्मप्रदय नमः वो भोजिकाय नमः वो मोसक्त्याय नमः वो वक्रत्याय नमः वो बुद्धवे नमः वो वक्ष्याय नमः वो अक्रदाय नमः वो वक्रदान्ये नमः वो डाकिन्याय नमः वो सूर्यतेजस्वे नमः ओम सर्वभूषाय नमः ओम सर्वज्ञाय नमः सर्वज्ञाय नमः ओम सद्गुरुवे नमः ओम सद्गुरुवे नमः ओम सुगंधाय नमः दक्षिणामूर्ति प्रभप्रियाय नमः ओम सुदान्तमूर्तिवे नमः ओम प्रेमरूपाय नमः ओम भयंकराय नमः विदालते नमः मत्तरूपाय नमः मुक्तिरूपाय नमः ओम सत्यने नमः धर्मराय नमः मार्गदर्शकाय नमः ओम मृगाय नमः ओम सुतने नमः गुणानाय नमः मधुपाशाय नमः कारिणे नमः महापूज्याय नमः सुखन्नवनाय नमः सुखप्रियाय नमः सोमप्रियाय नमः सुरभिताय नमः सर्वाधिताय नमः अजामनाय नमः जलसंहाराय नमः फलवृताय नमः अतिताय नमः सर्वस्वे नमः वाग्मे नमः वीरवेशाय नमः युद्धप्रियाय नमः दासप्रियाय नमः वैकराय नमः लाभान्विताय नमः वन्दिनाय नमः पंचगुरुवे नमः पंचयज्ञप्रदाय नमः अनुस्वस्थाय नमः पापकेशाय नमः सर्वजिन्मर्ताय नमः पापहन्ये नमः परमोदराय नमः पद्मनाशाय नमः नष्टकरणे नमः नष्टवीराय नमः विषयप्रदायकाय नमः नागदेशाय नमः नष्टभयाय नमः इष्टप्रदाय नमः सामरस्याय नमः अप्रमे नमः पाण्डवे नमः सर्वप्रियाय नमः पंचकृताय नमः परोपताय नमः पंचकृताय नमः
अध्यक्षाय नमः अज्ञानाय नमः पापकमाय नमः भयंकराय नमः तत्वसंगाय नमः गौरवाय नमः गौरीपुत्राय नमः गणेश्वराय नमः अशिष्टाय नमः सविताय नमः पितामहे नमः शोभदिवे नमः वसुताय नमः वराय नमः ओम कांताय नमः ओम सुमुखाय नमः ओम मार्गाय नमः ओम गर्भिणे नमः ओम गर्भाय नमः ओम गर्भमंगलाय नमः कुलपताय नमः ओम कुलपते नमः ओम श्रेष्ठाय नमः ओम कामराजाय नमः ओम गजदाय नमः ओम दशप्रियाय नमः ओम धर्मप्रियाय नमः जगन्नाथाय नमः वीरपुराय नमः इंद्राय नमः ओम वृंदाय नमः ओम पितामहे नमः ओम सूर्यकाय नमः सुब्रह्मण्याय नमः सत्याय नमः देवताय नमः रुद्राय नमः वीरवराय नमः महाराजपुत्राय नमः चंद्रकृष्णाय नमः ओम पुत्राय नमः ऋतुप्रियाय नमः राशकन्नाय नमः सत्कन्नाय नमः वज्रपते नमः इंद्रप्रियाय नमः अंबिकापुत्राय नमः अद्वैताय नमः अलकाय नमः अमनकाय नमः अपाय नमः सप्तपिताय नमः परमेशाय नमः महात्माने नमः वज्रवासाय नमः वसुप्रियाय नमः वायुस्पते नमः हनुमान नमः योगेशाय नमः सूर्यनारायणाय नमः सूर्यनारायणाय नमः ओ आयुर्वेद प्राणाय नमः ओ अंशाय नमः परास्ताय नमः औषधाय नमः आविषणाय नमः औषधाय नमः आयुषाय नमः फलप्रदाय नमः फलप्रदाय नमः फलज्ञाय नमः आयुषाय नमः सुमुखाय नमः विज्ञाय नमः विज्ञाय नमः अविज्ञाय नमः विज्ञानविनाशाय नमः आर्याय नमः आत्मे नमः मार्गमनाय नमः ओ पाल्ज्ञाय नमः ओ पार्थप्रियाय नमः अरज्ञाय नमः धनग्रीवाय नमः विश्व सूर्य प्रभ समप्रभाय नमः श्रीदेवी नमः कल्पदशक्याय नमः कल्पप्रदाय नमः ज्ञानवज्राय नमः विनाशकाय नमः वीरमत्ताय नमः पूर्वजनाय नमः वीरसिंहारूढाय नमः ओ विज्ञाय नमः वीरकर्ण्ये नमः ओ वीरकर्ण्याय नमः वीरकर्ण्याय नमः वसवनाय नमः नमस्कार नमः आत्मे नमः भारतपुष्टाय नमः पंचास्ताय नमः पुरापत्वे नमः समर्ताय नमः समरेश्वराय नमः पुरन्नाय नमः उमापुत्राय नमः पूर्णदुच्चाय नमः पूर्णापत्वे नमः उत्तमनित्यवृताय नमः पूर्णनाशनाशकाय नमः मत्तनागप्रियाय नमः गीताय नमः ओम नागवताय नमः ओम नागपूजिताय नमः ओम नागवते नमः ओम गोदानाय नमः ओम गौरीप्रदाय नमः ओम चित्रताय नमः ओम जलावत्वे नमः ओम जलपुत्राय नमः ओम वत्साय नमः विनम्रवासाय नमः वीरायुक्ताय नमः ओम दिनकरणाय नमः ओम चिन्तामणिपूजिताय नमः ओम नीराजनाय नमः भयप्रदाय नमः वेदनेश्वराय नमः विरागाय नमः आत्मे नमः कल्पत्र्याय नमः कल्मातोत्राय नमः गुरुवृताय नमः कैलासवासे नमः ऋतुवर्षद फणासुते नमः श्रीनीशमण्डलवशाय नमः ओ वासुदेव समपूजिताय नमः बहुगुण समकर्मप्रदाय नमः ओ पंचकर्मप्रदाय नमः चिन्तासाय नमः सिद्धाय नमः गुरुप्राय नमः वीरवदाय नमः बंधुगुप्ते नमः सर्वगर्वपञ्चनाय नमः विद्युपाय नमः विरज्ञाय नमः संप्रमेशे नमः पंचकर्मकाय नमः पंडितलोचनाय नमः पद्मे नमः तुंगवक्त्राय नमः तुंगवक्त्राय नमः सहस्राय नमः दशरथवे नमः चंद्रभाय नमः रामेशाय नमः नीला कमलास्ताय नमः बालाकुंज विभूषाय नमः क्रोधवर्ताय नमः
मूलकारिकाय नमः आदिनाथाय नमः अक्षुपदाय नमः जन्मरक्षकाय नमः जन्मवृद्धाय नमः ज्ञानप्रियाय नमः ज्ञानरोधाय नमः महेशाय नमः विघ्नमानसाय नमः वीरतुप्ते नमः वीरजराजवंशुताय नमः प्रियाजगुणराय नमः वासवतस्त्राय नमः ग्रन्थाशाय नमः भूतपुत्राय नमः उभाटाय नमः दुर्गये नमः वासवते नमः विनायकाय नमः ओ रत्नाटिका भूषणाय नमः ओ रावणादिपुरपूजिताय नमः प्रसाय नमः सर्व विनाशिकाय नमः आचेतन व्यामोहनाय नमः आयुर्वेद प्रदाय नमः हनुमंत पुलंगाय नमः हरवृताय नमः वेदकृताय नमः कैलमुक्ताय नमः एकप्रियाय नमः कार्तिकेय नमः सदानंदाय नमः चिदकालवंताय नमः अमृताय नमः अवज्ञाय नमः अर्धत्वाय नमः अक्षारोगण विनाशाय नमः मुकुंद पूज्याय नमः मुकुंद पूज्याय नमः भुवंगाय नमः मुनिसुताय नमः धनविद्याय नमः दण्डमुक्ते नमः धनादिते नमः भावकुमा विनाशाय नमः हनुमाय नमः अनाक्षाय नमः अध्युपराय नमः गोत्रे नमः गोत्रिकेशाय नमः असज्ञाय नमः सप्तप्राणप्रदाय नमः सहस्राय नमः वृत्ते नमः श्रीवेद प्रदाय नमः कृष्णवर्णे नमः वीरमुखाय नमः चन्द्रकाय नमः वीरमुक्ते नमः दिवंगाय नमः विश्वामुद्रे नमः सिद्धिदायकाय नमः सिद्धपुष्पाय नमः सत्वदाय नमः सत्ताकुलदायकाय नमः ईशादुलप्रदाय नमः नमस्कार प्रभे नमः नमस्कार प्रदाय नमः भक्तादिप्राय भजनाय नमः शक्तिकृता सरदाय नमः अभयमन्त्राय नमः सुमन्त्रिद्राय नमः ओमप्रहस्ताय नमः उग्रतेजस्वे नमः दशकटविनाशकाय नमः अक्षोदा विनाशकाय नमः गदाधराय नमः ओ पार्श्वनारायण नमः ओ कपलादिव्यस्ताय नमः ओ सहस्रामूर्तिकाय नमः ओ सहस्रयुताय नमः पूर्वाग्ने नमः प्राणासपुष्टाय नमः ओ अश्यामकोब्लपते नमः पापाग्ने नमः ओ द्वादशविक्रतुण्डाय नमः पण्डासिकप्रदाय नमः अष्टभुताय नमः क्षयवादप्रदाय नमः अंतरूढाय नमः राजपेय देवताय नमः ओ अप्रक्रीडप्रदाय नमः पंचकप्रियाय नमः आदिवस्ताय नमः प्रतिज्ञाप्रदाय नमः कपिलेश्वराय नमः कल्पवराय नमः उमेश्वराय नमः उमाभानुवे नमः तुंगवर्धाय नमः तुंगकोशवे नमः सुमाक्रवर्धाय नमः भोगवर्धाय नमः कालवस्तिकाय नमः वायुमायकासे नमः बौद्धरूपाय नमः बौद्धपते नमः विद्यापते नमः विदवकेन्द्राय नमः सत्याय नमः महारुतवैद्याय नमः स्वारूढाय नमः देवस्ताय नमः महादत्ताय नमः भागवतकरणकाय नमः गोस्वाद अश्वत्थाय नमः ओ भगवत्तिकाय नमः ओ महिषधराय नमः ओ तन्त्रिवादमस्तघ्राय नमः ओ संगीतप्रियप्रदाय नमः ओ सुन्दरपुरकाय नमः ओ भक्तराजसुन्दरवृन्दाय नमः ओ लीलासुन्दरप्लवे नमः ओ आलिङ्गशास्त्रपदकाय नमः ओ रागेन्द्राय नमः ओ योत्तमप्रदाय नमः ओ योगिशाय नमः ओ मधुवंशविनाशकाय नमः ओ तालकण्ठप्रसाय नमः ओ धर्मस्वे नमः ओ दत्तात्रेयप्राते नमः ओ महादेश्वे नमः ओ महाप्राय नमः ओ महाप्राय नमः ओ दुष्टाय नमः ओ दृष्टगण्डाय नमः ओ चिरक्षकाय नमः ओ वास्तवे नमः तेजस्वे नमः ओ दुष्टाय नमः ओ महागस्ते नमः विश्वासस्ते नमः योगस्ते नमः महाप्राय नमः समाजास्ते नमः वेदास्ते नमः कालस्ते नमः गोपद्रूपाय नमः नक्षत्राय नमः शत्रुपाय नमः फलकाय नमः दिव्याय नमः श्यामाय नमः आयुपाय नमः मोदस्ते नमः हनुमाय नमः वेदाय नमः फलकराय नमः
वशिष्ठाय नमः शतराय नमः बलवताय नमः अज्ञाय नमः अद्भुते नमः हरिमसुनाय नमः श्वेताय नमः ओम शास्त्रे नमः कृतिकाय नमः शास्त्राय नमः राजेशाय नमः राजत्वाय नमः मंजलेशाय नमः हरजे नमः वरदाय नमः वायुवाय नमः उदंडाय नमः पुष्पपुत्राय नमः भगवाने नमः भगवत्राय नमः ज्ञानाय नमः अधिबलाय नमः वसुवांसाय नमः पुष्कलाय नमः मोढलाय नमः शेषाय नमः कुमाराय नमः अकायवाय नमः वासाय नमः वकारुपाय नमः उपद्राय नमः वासिंसाय नमः पंचमस्पृष्टाय नमः परिवारमोचकाय नमः पंचकुमाराय नमः पंचास्मरणाय नमः पंडिताय नमः चितरुताय नमः रायाय नमः भोजने नमः कर्णमाय नमः कांदेवी नमः अप्रमेयाय नमः सोमरूपाय नमः वनजराय नमः संगाय नमः विनाशाय नमः शिवाय नमः सुपुत्राय नमः गंगाधराय नमः नाक्षकाय नमः कालकलाय नमः विपत्ते नमः भीमाय नमः रोस्ताय नमः दुर्गापाण्डे नमः गंगाधराय नमः कैलासवासी नमः भोजने नमः कठोराय नमः सुगंधकाय नमः शुद्धाय नमः शुभ्राय नमः अनुग्रहाय नमः प्रियाय नमः विमुक्ते नमः अनेश्वराय नमः शिवज्ञाय नमः परमात्मे नमः अश्वे नमः यज्ञाय नमः सोमाय नमः भगवत्राय नमः सदाशिवाय नमः विश्वेश्वराय नमः वीरभद्राय नमः गणनाथाय नमः प्रजापते नमः हीरणपते नमः दुर्गेश्वराय नमः गिरीशाय नमः अनगाय नमः अतिघोषाय नमः भार्गवाय नमः श्रीलक्ष्मी नमः गिरिप्रियाय नमः मृदुवासे नमः सुरात्मे नमः मृत्युंजयाय नमः गुरुपते नमः जगद्गुरुवे नमः रामकेशाय नमः आदित्याय नमः चारकुमार नमः रुद्राय नमः गुरुपते नमः शान्ते नमः अनुद्राय नमः दिगंबराय नमः असमुद्रे नमः अनेकाग्ने नमः स्वातिकाय नमः उद्विग्राय नमः स्वायकाय नमः धनवत्से नमः अजाय नमः वायुवत्राय नमः गुणाय नमः वस्पते नमः देवाय नमः महादेवाय नमः अव्याय नमः हरे नमः पूर्णमंत्रे नमः अभिग्राय नमः सुंदराय नमः हराय नमः कमलते नमः अविताय नमः सहस्राय नमः सात्विके नमः अनंताय नमः तारकाय नमः महारासे नमः विश्वासे नमः रोजासे नमः महाम्राय नमः धर्मजासे नमः वेदासे नमः कालयसे नमः गोपिरूपाय नमः रक्षिताय नमः चंद्रोपाय नमः वरगाय नमः श्रीयाय नमः श्यामाय नमः भैरवाय नमः गोविंदे नमः हनुमाय नमः त्रिनेत्राय नमः सुमकराय नमः कालकंठाय नमः मणिकंठाय नमः हरायवाय नमः कृष्णपूजिताय नमः कर्पूरप्रियाय नमः माधवाय नमः माधवेताय नमः मंगलप्रियाय नमः भद्रपाय नमः वीरास्ते नमः महासुराय नमः महासुराय नमः महादेवाय नमः महाप्रस्थाय नमः वशिष्ठाय नमः शतराय नमः अमरस्थाय नमः अज्ञाय नमः भगवते नमः हनुमसुनाय नमः विजयताय नमः ओम शास्त्रे नमः विजयताय नमः रासनाय नमः राजेशाय नमः राजकुमार नमः मंजलेशाय नमः परिचय नमः वरदाय नमः वायुवाय नमः भद्रंगाय नमः विष्णुपुत्राय नमः भद्रपाण्डे नमः सर्वोत्तमाय नमः ज्ञानाय नमः अधिवनाय नमः वसुवासाय नमः विष्णुलाय नमः पूर्णोदाय नमः शेषाय नमः गोपालाय नमः मंगलवाय नमः आसाय नमः भगवरूपाय नमः अवज्ञाय नमः
క్షేత్రపాఠ సంరక్షకాయ నమః పరివాహిమోచకాయ నమః పంచకుమారాయ నమః పంచాధిపనాయ నమః పండితాయ నమః శ్రీదత్తాయ నమః న్యాయాయ నమః భోజనీయ నమః కరుణాయ నమః కాళివన్యే నమః తత్వమేయాయ నమః సోమరూపాయ నమః వన్నదరాయ నమః పతంగాష్కాయ నమః కాంధరాయ నమః సోన్నే నమః ఉపాగ్నే నమః నీలమదాయ నమః అమ్మగండాయ నమః సరళాయ నమః ప్రసన్నాయ నమః దుర్ధర్మే నమః వీరులాయ నమః వీరాయ నమః వీరాయ నమః స్వరూపాయ నమః వీరవతే నమః వివిధప్రాయ నమః మయూరూపాయ నమః చతుర్వే నమః చతురాయ నమః చతుర్నాయ నమః నమోజాయ నమః పరమాత్మజాయ నమః ఓం శ్రీ హరతారక బ్రహ్మస్వరూప ధర్మశాస్త్ర అయ్యప్ప స్వామి నమః సహస్రం సంపూర్ణం శ్రీ స్వామి స్వామి శరణం అయ్యప్ప స్వామి లక్షాసన పూజ సహస్రనామావళి సంపూర్ణమైన స్వామి స్వామి శరణం స్వామి శరణం అయ్యప్ప కూర్చోండి స్వామి స్వామి శరణం కూర్చోండి Awesome.